तोर गठरी ला बांधे ले खुशबू, अब होगे मरे के बेरा। तोर गठरी ला बांधे ले खुशबू, अब होगे मरे के बेरा। ए खुशबू, अरे, एती सुन रे, तोर ददा घुसिया गे हे। हाँ। बड़ मारत हे रे। हमन तो कहींच नइ अन ते होय असन लागत हे। अउ ते आधा सीसी अस, ते तो एक्के सोंटा म हो देबे रे। ले चल, फटाफट रोवत हे टूरा। रोवत जाबे त नी मारे, अउ हमन बिना रोवत गेन त पाक मार पड़े हे। रोवत जा। त तेहा रोना हो, ये नी जाने, नोनी ह। नी जाने? नी सके, नी सके। हाँ, चल, मैं रोवत एक्टिंग बस करबे। अरे, बाहर तो निकला। पापा, पापा, ते आ गे पापा। ते काबर रोवत हस? तुमन करे तो भाग जाथो डोकरी हो। त तेहा काबर अगुआ गुजात हो टूरा? पाँव परत। हे! का आशीर्वाद दूं? हाँ? एदे मार पापा। का आशीर्वाद देबे? अउ का आशीर्वाद देबे? सरी हो गे त आवत हस। बने 3.5 किलो गुड्डू आय तइसने आशीर्वाद दे। ए, चुप्पे चाप रह, फेर पड़ जाए, मैं बता। का ले, ले एक पाव कही ले। पापा, हाँ? मोर से गलती हो गे, पापा। का ये सुनत ते सही बात हे? हाँ, पापा। हाँ, पापा। अरे कितना, का बताओं, का निकाले तो, का निकाले? हैं? ये कहते लेके दो। आज अइसन सुनत हूँ मैं। हाँ? हाँ? मोबाइल ले दे पापा कहिस त मोबाइल ले दिस। रेंजर साइकिल में कॉलेज जाहूँ त रेंजर साइकिल ले दिस। स्कूटी ले दे पापा त स्कूटी ले दिस। नहीं पापा, ब्रेकर में फसल के गिर जाथों पापा। नवा मॉडल आहे, ए जइसे कोचके वाला गाड़ी ले दे पापा, अइसे कोचके वाला गाड़ी ले दिस। लेकिन मैं नहीं जानों भाई, ए तोर टूरी कोन ला कोचक दिस ते जाने। ये बड़े मोला माफ कर दे पापा। का माफ कर, हमर गांव कितना मान सम्मान इज्जत हे, ओकर का होही? हाँ? ओहो, मान सम्मान इज्जत वाला, अतका तोला मान सम्मान के इज्जत रही, डर रहिसे बे, तो काबर हमला छोड़ के गे रहे बस? कतका नना गति होके मैं लइका ल पोसत हंव, तोला मैं जानूं, अउ अभी आके डरवाते बस। तो फिर से नखरा चालू हो गया, हाँ? ए का बगरत हस रे? कइसे कर दे रहूं बेटा, मोरो दम ला देखात रहे हूं, हैं? नहीं सकों। इतना इज्जत के बारे में सोचिस, का होई रे, का होई? हैं? ओकर का होई? ओकर धनिया बोआ गे, का होई? दूधी पाना होई तने टूरी के छट्ठी में डार के खाबो। नहीं बने जानता से याद रे। चल नोनी जाबो, चल। कहाँ जात तुमन? बहिर जात हन, जाबे? हाँ, पानी धर के हूँ मैं। अबे पानी धर के। पागल वागल हो। काय हो गे बे, काय नहीं होते? कहीं सॉल्यूशन निकालते तो रंग रंग के गोठा। कहाँ जात हो? हॉस्पिटल जात, नोनी के दुख तकलीफ ला देखे नहीं सक। ओकर तकलीफ ला नहीं देखे सकत? नहीं। जा, ओकर बल दम तिही हो देबे, जा। बने गोठियाबे, टेड़गा गोठिया। बने गोठियाबे कथे ले। डॉक्टर ला बोलबे। काय? हमार टोकन ह 15 तारीख के कटे हे, अउ पैसा वैसा नहीं हे, कहाँ के ला देबो? ए टूरी ला नॉर्मल में भसकाव कबे। मैं का जानूं गा? अरे डॉक्टर मन के बड़ बहाना हे, अस्पताल में नी गेस ना, लइका उल्टा हे, लइका गंदा पानी पी डारे, लइका खराब पानी पी डारे, लइका फंस गया है, कहूँ गेरवा बंधा हे ते में फंस जाही। ये डॉक्टर मन के बहाना हे। अउ डॉक्टर नॉर्मल में नहीं आ सके कही ना, मोर का फोन लगाबे, मोर चाकू ल धर के जाहूँ, मैं खुद डॉक्टर के ऑपरेशन कर दूँ। ले, बनी सब गुस्सा में हवे, गुस्सा में दिखत। चलो लेगो। सकल हाँ, गुस्सा में दिखत। एहतियात रख। सुपारी देना है मोला, सुपारी। कोन ला देना है? कच्ची वाला, भूंजी वाला? हाँ! ए, पूरा समझ नहीं आया। अरे, अतका बात सुन, मर्डर करवा रहे हो लड़का का, मर्डर। लड़का का मर्डर? हाँ। You are right, डोकरा। तुम ठीक बोल रहे तो हो। कोई मिलही का बोला तो मर्डर करने वाला? उसका मर्डर मैं करेगा। अच्छा, तैं? हमर इज्जत के साथ खेले हे ना, हाँ। हमर इज्जत में दाग लगा हे ना, हाँ। ए बाबा, हाँ। मर्डर करबो ना त एक्के घांव मर जाही। अच्छा। उसको तड़पा के मारेगा। तब समझ आई। ताकि जिंदगी भर तड़पे। हाँ। मौत के भीख मांगे। वो लड़का के हाफ मर्डर करहूं, हाँ। मुड़ी भर ला पूजहूं, एती जिंदगी भर जियत रहा। हाँ। अभी भी मजाक सूझे तोला रे? आधा पूछते तेला हाफ मर्डर कथे का? ये टुरा के दिमाग देख के मोर दिमाग खराब हो जात, कैसे करों? मार साले। हाँ? का कहे? माँ शारदे तोला ज्ञान दे। तो बता ना, का करना हे, कइसे करबो? देख बबा, इसने झगड़ा रही तो हो तो नहीं बने। हाँ। हमन लड़की पक्ष वाला हाँ। अउ लइका के भविष्य बनाना हे। अच्छा। देख बबा, जे खांधा सीधा रथे ना, रट ले टूटथे ना उठे ते नहीं टूटे गा। हमला लड़का पक्ष के नाव से बात करना हे, नाव के बात करना हे, विनम्रता से बात करना हे, समझौता पूर्वक बात करना हे। मैं जात हूँ राजा घर, दुनों बाप बेटा ल समझा बुझा के लानहूँ अउ रातों रात लड़की ला सौंप देहूँ। वही रे, ओला तो मारे हंव कस के। मारे हस ना, ओकर बाप ला 5000 पइसा लागत रहिस त दे दे रहते ते लफड़ा होतिस। हाँ। जादा तो ते डूब गेस कर्जा में अभी। हाँ। ओला कुछ बात करे के जरूरत नहीं हे। हाँ। अगर गांव के सगा मन पूछही ना, हाँ। तो लड़की कइसे बिगड़ गे जी कही ना, त मैं त रायपुर गे रहेंव भाई, इच्छा जानही रोंगो ह कबे। हाँ, हाँ। मीटिंग होही त मैं जवाब दूहूँ। ए टूरी ह ना वहाँ ती मड़ई तन घूमे ल गे रिहिस हे, अउ आके नाचा रात भर देखे हे। हाँ। हैं, हमन तो नाचा देखे ल नी गे रहेन। हाँ, हाँ। हमन तो डोकी दई सन सुते रहेन। हाँ। हाँ, हाँ, हाँ। गलत समझत रहिस मोला। हाँ, हाँ। हमन घर में सुते रहेन। अरे टूरी जइसे 5 बजिस, अउ उठ के घर गिस, अउ घर ले आके कतका जान फेर निकलिस। अबे टूरा घर खुसर गे। हाँ। से बोलत जानत, ओ मन ला लाहूँ कहात हस मतलब? मैं लाहूँ गा, तब मैं घर में हूँ। ते घर में रह, एक काम कर, हाँ। तोरो दिमाग टेंशन हे ना, मोरो दिमाग टेंशन हे, दू ठा शोले धर के राखे रहबे बस। हाँ। जल्दी आते हैं। अउ 1 किलो कुकरी बनवा रहबे, देसी वाला। मैं आवत बबा, ठीक हे, मोला लानत हूँ। दिखने करे रे। पाँव परत गा सियान हा। अरे, ओ रे टूरा, मोर धोती ल पुदक देस रे। मेरा दिमाग खराब हे, तेरा सब पुदक दूंगा। ओ, कोन हस रे तें रे? मैं हा, नाम हे रोंगो। हाँ। तोर टूरा करे बर आंव भोंगो। त मुही ल हुदरबे रे। हुदरों नहीं, मैं सीधा कोचक देथंव। कहाँ है तेरा लड़का? अच्छा, मतलब तोला राजा से बात करना हे? राजा से बात करना है, तेरे से बात करूंगा मेछरा, तेरे मेछा पुदक के तेरे थैली में भर दूंगा। कहाँ है तेरा लड़का? ओ का हे बेटा, टीवी देखा, टीवी। उसको इतना मार मारूंगा, इतना मार मारूंगा, तेरे घर के अंदर में कुरिया में भीतरी में घुस के ठोकूंगा उसको। बास रे घुस। आई बात चेती के नीचे। टीवी देखत गा, टीवी। ते कले हट जा, नहीं तो तेरा भी मर्डर होगा आज। तो मैं कहाँ जाऊँ घर ले छोड़ के? जा ओती ले, वहाँ ठेला कर जा, बीड़ी पिकाबे जा। ओकर दुकान कर जा। टीवी देख रहा है साले, मेरे को पटक पुटकी टीवी देख रहा है। और साले मेरे को कितना कल्ला रहा है मैं जानूंगी। सोटा मार खवा है डोकरा कर ले। एदे हरे ना एक दिन मोला ठोके रहिते है। साहेब, साहेब। इतना सम्मान, वाह। आले, आले माले आदमी के सम्मान होई रे। यहू थोड़े जूठा वाला हे। हैं? हमर घर में काय करे बर आहस कहत गा? How are you? बने बने? बताथस घलक अउ पूछथस घलक यार। आजकल कॉलेज वाले तन नहीं दिखत बठवा सर। वाह। अच्छा, कॉलेज की बात करथस यार। देख भाई, मोर कॉलेज के ना पूरा एग्जाम खतम हो चुके, पूरा फाइनल ईयर कंप्लीट, और पता है, पूरा यूनिवर्सिटी में ना टॉप करे हूँ मैं। पूरी यूनिवर्सिटी में टॉप करे? यस। कसम से पूरा बालोद जिला में आए हस यार, टॉपर बन गया। भाई, हमर बटेरा के नाम ला रोशन कर दे भाई। Thank you भाई, thank you. बड़ा खुशी की बात है भाई। Thank you ना। तोला सम्मान मिलना चाहिए भैया, सम्मान जब मिलही तब मिलही। चल भाई, एक क्वार्टर पियाबे। हाँ! मैं दारू वारू नहीं पीऊँ यार। नहीं पियस? हाँ। तो कैसे करबे? हाँ, मिठाई खिला सकता हूँ। मैं मिठाई नहीं खाऊँ। काबर यार? मोला खुद शुगर है। अच्छा, तो कैसे, तोर प्रॉब्लम है? नहीं पिया ते तोर प्रॉब्लम है। हाँ, वो सही बात है। मोला ज्यादा मत सिखाए कर। साले गांधीवादी और से मार झापड़ में फेंका जाबे। त नहीं पियों त नहीं पियों कहत हूँ। नहीं पिया त नहीं पिया, त तेर काबर नहीं पियस बे? काबर पीहूँ? तो बबा कर पैसा नहीं हे का बे? नहीं, हमर मर्जी, हम पियन। साले कंजूस। तोर बबा कंजूस। का तो ए बात बता। कैसे? मैं तोला 5 के 15 नहीं गोठियाऊँ। सीधा विषय अउ सीधा सब्जेक्ट म आ जाथों मैं। तू ये बात बता रे, मेरे को चिन्हते हो रे? का कस मुड़ी हलाथस। एक बात बताऊं, ते आज मोर घर में पहली बार आयस ना? मैं तोला पहली बार देखत हूँ, ते कोन अस, मैं नहीं जानूं। कोई ल मारे होबे लाते लात, अइसे कोपर असन झीके होबे गोड़ ला धर के, कुछ सुरता आइस? मोला कुछ याद नहीं यार। नहीं सुरता आइस? अरे यार देख, मैं कॉलेज से घर, घर से कॉलेज आत रहूं, मोर कोई बैरी दुश्मन नहीं, काकरो से कोई दुश्मन नहीं। मोला त लगथे एकर दिमाग ह ना थोड़ा सा क्रैक हो गे तइसे लागथे टूरी के मया में। काबर ज्यादा पढ़थे तहु मन थोड़ा दिमाग ह पागल हो जाथे, ज्यादा भी पढ़ना बेकार हे। अभी एला याद दिलात हूँ। एती आ। मया हो गे रे तोर संग। साले, हमर घर में गाना गाय बर आय हस रे? तोला देख के जाने तमन्ना। चुप! मोर दिल मा। कुछ याद आइस? मैं बोले हूँ ना, चुपचाप घर से निकल यार, कहाँ कहाँ से आ जाते हैं लोग। तू ये बात बता। का बात? उस दिन मेरे को क्यों पटका बे? किस दिन मैं तेरे को पटका यार? बिना मतलब के ना कुछ भी मत बोल। चल मोर घर से 9 2 11 हो, चल यहाँ से जा, मतलब जा, चल निकल। चार अक्षर पढ़ के हीरो बनते हो। अरे जा जा। सहारा देव को कुचरते हो। अबे साढ़ा देव कर बैठे नहीं देखे। मोर मुड़ी में सहारा देव। उसने कही साढ़ा देव आ रही। पागल। तू ये बात बता। का बात? उस दिन मेरे को खर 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 क्यों झींका रे? मैं तोला कते कर झींको यार, कुछ भी बोलथस ते यार। मैं एती आ, एती आ, खुशबू को जानते हो? कौन खुशबू? कैसा खुशबू? जो तूने बदबू किया है। ओए, तोर दिमाग खराब हे। ते एती आ, एती आ मतलब? का हो गे? एती आ। मोर सब्र के इम्तिहान मत ले, समझे? मोर घर में आज का बर आय तेला सीधा कोन हूँ मैं हा? नहीं जानस ते कोन हस तेला। नहीं जानस? ते हा खुद ला नहीं जाने, कोन हूँ मैं हा कथे ले। कोन हूँ मैं हा? याद आ गे दादा। याद आ गे? अउ पढ़ी। जोर से बोल। रोंगो। नोंगो? साले मेरे को नोंगो बोलते हो? उसे नहीं बोला यार। मेरे को क्यों नोंगो बोलते हो? मैं बोलेच नहीं हों तो कैसे करूँ? रोंगो की स्पेलिंग बता इंग्लिश में बे। RONGO, रोंगो। हिंदी में बता। नहीं, मैं एग्जाम दे ल आय हूँ यहाँ। हिंदी में बता। रस्सी के रा, ओमे ओ के मात्रा, रो। रोगहा। हाँ, तो नहीं हो। ओमे बिंदु, रो, अउ गणेश के गा, ओमे के मात्रा, रोंगो। चल पाँव पर बे, जान डारे। चल पाँव पर। मैं तोर पाँव पर हूँ। चल पाँव पर। ले भाई, मुसीबत में गदहा ल बाप बनाय लागथे, कथे तिही, अरे ले। मेरे क्यों छुआ बे? अशुद्ध आदमी, बाल ब्रह्मचारी को छूते हो। ते ह के जी? कूद मत साले, अंते तंते ल पड़ही ते जान में जान। ऐंठत रवि का बैठ के। अरे जा, जा, जा। ए! काय? चल, अब के बाद बोल। का बोलूं? अब के बाद तोला मारो नहीं। तोला मारो नहीं। ना पीटो नहीं। पीटो नहीं। ना लाते लात नहीं मारो। लाते लात नहीं मारो। खरखर खरखर नहीं झींको। खरखर खरखर नहीं झींको। माफ कर दे भाई। माफ कर दे भाई। पाँव पर ले जी। पाँव पर ले जी। मोर पाँव पर बे। ते ह कह दी उसने, का कही तो चल पाँव पर। फिर दोबारा गलती किया रे। एला तो आज ना। अब तेरा क्या होगा बे कालिया? अरे, कैसे करथस रे? अब इसका कुटाई चालू। अरे, डोकरा रहा रे। अरे। एला नहीं मारों गा, सियान सामरथ आदमी, एकर कोई गलती नहीं। मैं कोन जानथस बबा? हाँ? मैं दाऊ घर के छोटे कमइया हूँ, ते पहली लगे रहे। पहली लगे रहे। दाऊ जी ल ते 5000 पैसा मांगत रहे, हाँ, हाँ। पुरानी कमाई के, हाँ, हाँ। अउ 5000 तोर बेटा के पढ़ाई बर अउ मांगत अउ मांगत रहे, हाँ। त मोला दाऊ जी एकन भरोसे ल भेजे हे गा, नाचा देखे ल जात हस ना, ते कन मंगलू घर खुसर जाबे। हाँ। ओ मन एक तो गरीब आदमी गा, मड़ई में ला मानही, मुरहा पोटरा आदमी हे। हाँ, बिन चूरे घला खा देथे। वाह। काय खाबो गरीब आदमी मन के पैसा ला कहिके तुमन ला पैसा ले बर बलात हे। अच्छा, मालिक ह तोला भेजे? हाँ, ए साल बने धान होय। बलाके नान में पैसा कौड़ी ल देबो कहिके। देख रोंगो, जे दिन मोला पैसा के जरूरत रहिस ना, ओ दिन मालिक मोला पैसा नहीं दिस। नहीं दिस। अउ मार मार के बेइज्जत करके घर ले निकाल दिस। निकाल दिस। अउ जे घर में मोर बेइज्जती होय ना रोंगो, ओ घर में दोबारा नहीं जांव बेटा, ते मालिक ला बता देबे। अरे छोड़ ना यार, तइहा के बात नहीं लागे गा, हमला पैसा कौड़ी नहीं लागे बेटा। मोर बाबूजी बोल दिस ना कि पैसा नहीं चाहिए, मतलब नहीं चाहिए, तो एक बार में समझ में नहीं है क्या? ए! मोर घर में समझे, मोर घर में आए सो चुपचाप रह रहा। तोर घर में तो काय कर लेबे? ए, ते अकेला समझे, हमन दू झन हन, ऐसे गला ल धरहूं नी कि ना का करबे, चुपचाप नौ दो ग्यारह होबे। तुमन दू झन हो, अउ मैं एक झन हों। अबे! झुंड में तो सुअर आते हैं, टाइगर हमेशा अकेला आता है। अरे जा जा, तोर जैसे टाइगर कतको पिंजरा में धंधाए परे, समझे? अरे कतका पीटे हों तेला भुला गेस? एती आ। ते भुला गेस? ते भुला गेस? तोला तो हा घिरला घिरला के कोरकिर कोरकिर तीरे हों, पूरा गैस होही तोला। अउ एती सुन, तोला मारे हों ना, पूरा बस्ती के सामने, पूरा गांव वाला के सामने मारे हों, सब झन देखे। अउ ते साले मोर घर में आ कुरिया मारबे त कोन हा देखही यार? अबे भीड़ में तो कोई भी मार देथे, लेकिन साले तोला घर के अंदर में घुस के कुचरे हों तेला समझ। ए होथे मर्द के बच्चा। जा, जा। घर के अंदर में घुस के मारना मतलब आले माले के बात नहीं होय। तुम लोग क्या पैसा लोगे रे गरीब आदमी? चाहिए भी नहीं। केकरा घोंघी खाने वाला। अरे, कैसे करथस रे? गिर जाहूं रे। जबरा के भोसड़ी हो, गोबर कीड़ा हो। ओ, तो मैं तो गिर जाहूं रे। तोर जगह में रहतेंव राजा। बचा रे। दाऊ के कॉलर खींच के पैसा ले ले। ओ, तो मैं गिर जाहूं रे, जब ये लेकिन तुंहर बाप बेटा खून पूरा बचा ना रे, तहूं देखत हस। डोकरा ढाकरा घिलात नहीं देखत हस रे। छोड़ ना। मार डारही का कहत टूरा। कहीं खा पी का हे का कहत? तोर जगह में रहतेंव राजा। अच्छा। दाऊ के कॉलर खींच के पैसा ले लेतेंव। अरे जा, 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 जा। लेकिन तुंहर बाप बेटा खून पूरा पानी हो गे रे, पानी। जा यार। एक दिन याद हे? याद, फेर धरत हे। तोर दाऊ, मोर दाऊ, तोर बाप ला मारे रे, भुला गेस? अरे कहीं नहीं भुला रे, पर ओ समय ना मोर बाबूजी करे नौकर के काम करत तुमन मोर बाप दाऊ ल डरथो? ओए, तोर दाऊ का शेर हे तेम डर्राबो। त कैसे पैसा ले बर नहीं जात हो? अच्छा, हिम्मत हे दिलाए के? मोर हिम्मत हे। पक्का दिलाबे? पक्का दिलाहूं। अउ नहीं दिलास त? नहीं दिलाहूं त खड़े रहूं का? वाह। दे दिही। त उकर खड़े रहबे त हमर पैसा ल दे दिही। दे दिही उकर। काबर नहीं दिही? वो घर के कैशियर मैं हरों, सब ही लिखा पढ़ी मोर हाथ में रथे, त नहीं दे दिही? सुन। ते देवाबे? मैं देवाहूं। देख, तोर ऊपर भरोसा करके मैं जात हूँ। पैसा ले जाओ। हाँ। चलो। हाँ, ले चल जाबो। चल जाओ। हाँ जी, जाबो। ए दे, इसने साले मन ला भड़काबे त जाथे। ओतका जान ले, चल दादा, चल बाबा। आजकल भलाई के जमाना नहीं हे। जे घी ह सोझ अंगुली निकले ना, ओला टेड़गा करके निकाले लागथे। अउ टेड़गा कैसे करना हे, ओला मैं जानथों। मैं दुनिया ल घुमात बाबू, तुमन मोला घुमाहू। चलो, ये पैसा दिला, चल। ले चल, हो। चल, डोकरा, चल। तोरी मया ला थोकिन पा लेतेंव, माँ कसम गंगा नहा लेतेंव। तोरी मया ला थोकिन पा लेतेंव, माँ कसम गंगा नहा लेतेंव। माँ कसम गंगा नहा लेतेंव, माँ कसम गंगा नहा लेतेंव, माँ कसम गंगा नहा लेतेंव। तोरी मया ला थोकिन पा लेतेंव मोगरा, माँ कसम गंगा नहा लेतेंव। तोरी मया ला थोकिन ए राजा, ये निकाल दी। माँ कसम गंगा नहा लेतेंव। ये रोंगो का साम्राज्य। बॉस रे। काला देखत हस डोकरा? लाइट मन ला। काकर लाइट हे? काकर लाइट हे? पंचायत के लाइट हे। हाँ। हमर बबा सरपंच न चोरा के लाने हे। या। पूरा चोरा चोरा के भर डारे हे। चलो, हमर घर 1 किलोमीटर हे। पूरा देख, टाइल्स मार्बल लगे, पूरा देख। एला कोन बनवाय हे? कोन बनवाय हे? तोर ददा बनवाय हे। हमर बबा सरपंच रहिस तब बनाय हे एला। चलो एती आओ, 1 किलोमीटर हे। ओ भवन ला कोन बनाय हे? कोन बनाय हे? तोर ददा बनाय हे। वो पुराना सरपंच रहिस ते बनाय हे। ऐसे का? हमन सब ला बना डारबो, हमन ठेका ले हन। चलो एती आओ। खुसर जा। का होगे? अतका बड़ टाइल्स लगा हे, तुंहरे खुंदे बर लगा हे। त तुंहर टाइल्स ला खुंद देबो त कइसे हो जाही? गंदा हो जाही। अउ ते रोज के आना जाना करथस, त ते अद्धर उड़ात जाथस। मैं बजरंग बली हूँ, छत ले कूदत आ जाथों। वाह। गरीब आदमी, अपने औकात में रहो। मैं दाऊ जी से परमिशन लेके आ रहा हूँ, तब तक कोठा में पैरा भूसा खाते रहो। वाह, त हमला ते कोठा वाला समझत हस? अरे यार, मैं खुद कोठा में सुतथों यार, तोला काय बताऊं। अतना बड़ दाऊ कहात लगो नौकर कोठा। अरे दाऊ जी तीन ठन एसी लगवाय हे कोठा में। बाप रे। एक ठन भूसड़ी मन बर, दू ठन बइला मन बर, एक ठन मोर बर। या। मतलब मैं एक बात कथों, मतलब जानवर अउ तोर में कोई फर्क नहीं। अरे ते का समझ, फैसिलिटी हे। कइसे? भूसड़ी मन बर लगा हे, तेला सोच ले। वो तो कहा था भूसड़ी अउ तोर में कोई फर्क ही नहीं। तो उहाँ तोला भूसड़ी चाबत होही। हाँ जी, भूसड़ी नहीं चाबे जी। कइसे? ओमन मोर संगवारी, उकर मन सन इंस्टाग्राम देखथन। या। बइला मन ला यूट्यूब देखाथन। बाप रे। भूसड़ी तोला गाना सुनात होही ना। अरे मोर खुद के चैनल हे, भूसड़ी चैनल 420। बाप रे। फॉलो कर लेवे ते। अउ लिखबे तभू नहीं आय वो। ए बाबा। हाँ, हाँ। ए, तोर समधी मन आ गे गा? समधी मन कहात हस, मतलब बात ला बता दे रहा। बताबे, भड़का भुड़की के लानत हों गा। ओहो, अंदर बुला ना त रे। अंदर बुलाओं? हाँ, हाँ। चलो गा, चाह वाह पीहू अंदर तनी। वाह। तुंहर टाइल्स ला खुंदबो तहन गंदा हो जाही बेटा, नहीं जान। गंदा नहीं होय, मैं 5 बजे उठ के खुद पोछा लगा डारथों। या। ये घर के सक्रिय कार्यकर्ता हूँ। पहले डरवा दे रहे, समझ लो। चल एती आ, ए दा आगे गा। त तोला घर के सियान बनाय हे, पूछ ना रे ते। अच्छा, ठीक हे। हाँ, हाँ। कहाँ चाय? ए दे सकलाय ना, सब मीटिंग हे। अउ गलती वलती मत बोलबे। सुसु कैमरा के निगरानी में, सुसु कैमरा की। ठीक हे। सुसु नहीं कहा रे, सीसी कथे। सीसी कथे? मैं सुसु कैमरा। रहा तो, त ते पइसा ल देही के बलाय सब मीटिंग कथे। ए दे, सब झन ला शांत रहना हे। ए टूरी टूरा वाला लफड़ा वाला केस हे, थोड़ा हल्ला वल्ला मत करू। हाँ, ए दे, मस्त मीटिंग सकलाय हे नहीं। कहीं मीटिंग सकलाबे त कोई नहीं सकलाय। ए टूरी टूरा वाला मीटिंग लफड़ा होथे, तेमे ज्यादा सकलाथे आदमी। माईलोगिन मन तब सुनत रही कपाट कल, "ई टूरा कइसे करी तेला सुनन रही।" चलो, महिला मन घलक सुनो, काकर गलती तेला, पुरुष मन घलक सुनो। सब ला शांत रहना हे। ए मीटिंग के अध्यक्ष मैं हरों, लड़की पक्ष, लड़का पक्ष, सब झन ला शांत रहना हे। साइलेंस। काबर आहो जी? या। काबर आहो कथे, त बला के लाने हस गा। अच्छा, मैं ह बलाय हों ना? हव, ते बलाय हस। काबर बलाय हों जी? वाह। पइसा ल देहूं कइसना? कतना? 5000 का, 5000। लाने हो त समाज में जमा कर दे। वाह। हमन नहीं गा, ते मालिक का ल देहूं कहे 5000। तहूं 5000 एकदम गठी बांध के धरत हस डोकरा। कइसे? ओतका त हमन एक दिन में गुटखा खा के थूक देथन ना गा। हाँ, त 5000 तुमन गुटखा खा के थूक देथो, त 5000 दे नहीं सको। त थूके हों तेला चांटबे। ओहो। बात अइसन हे सियान। कइसे? आपके लड़का जोन हे ना, हाँ? राजा, हमर घर दाऊ के छोटे लड़की, हाँ। द्रौपदी, अहिल्या, सीता, द्रौपदी के समान बाप रे। पवित्र नारी खुशबू ला तोर बेटा हा पसंद करथे गा। पसंद करथे? हाँ। अउ दाऊ लड़की हे? वाह, वाला जला करत होई। वाह। ए, का मुंह मुरकेटे कस करत हस? हमन बड़े आदमी त जझरंग ले थोड़े बोल देबो भाई, हमरो इज्जत हे का? हाँ भाई, अब लोग लइका पसंद करत होही त हमन का करबो भाई, बने। वाह, वो पसंद करथे? हाँ। ले का श्रम। अब एक ठन बात हे सियान, हाँ। अउ काय? ते शॉर्टकट में दादा घलक बन गेस गा। हाँ। मोर लइका के बर बिहाव नहीं करे हों, कइसे अचानक दादा बन जाहूं रे मैं? उसने कइसे हो जात होही? या। ते नहीं जानस गा, आजकल के लइका मन हाइब्रिड धान हे। नर नारी धान ला अइसे लाइन से रोखवा देबे, 15 दिन हला के चरा चरा पोठा के नर अलग नारी अलग हो जाथे नहीं। अरे कलयुग में कुछ भी हो सकथे। त हमन कइसे पतियाबो? ए, हमन तो नहीं पतियाथे गा। फोन लगा। काकर कर लगा? भेजे हम डॉक्टर करते कर कर। हाँ, हाँ डॉक्टर सर नमस्कार। ए, बटेरा से बोलत हों, रोंगो स्पीकिंग। दाऊ के छोटे कमइया, हाँ, हाँ। हमारे घर से जो लटर पटर केस गया था, क्या हुआ सर? नॉर्मल है? बचा दे दादा 50,000 ला। ले ठीक हे सर, छट्ठी के नेवता दूहूँ। ले ना आबे न सर, एक ठन 5000 के बियर लान दे रहूँ सर। नहीं, नर्स मन ला, पूरा स्टाफ ला लानना हे भाई। नर्स मन बर मसाला ले दूहूँ न सर, चल जाही ना? हाँ, एक ठा सूजी ल दू ठा लगाही, हाँ। ले ठीक हे सर। का? लइका आईसीयू में? आईसीयू फाईसीयू मत रखो सर, हमर घर फ्रीजर हे, फ्रीजर में डार देंगे ना सर। जब हम थोड़े जाएगा, नहीं, उसको नॉर्मल टेम्परेचर में रखेंगे। ओके, ठीक है sir, okay, bye, good night, love you, kiss you। ए, तो डॉक्टर मन सन इसने बात करबे त तुरंत छुट्टी देथे, नहीं तो 3 दिन ले घोलहा अंडा ल खवात अस्पताल में रखे रथे। ओ पाय काय कथों जानथस बाबा? कइसे? दिन बदरियावत हे। काय के? नाव ह घलो भागत हे। दिन बदरियावत हे, नाव ह घलो भागत हे। दिन बदरियावत हे, नाव ह घलो भागत हे। ए बाबा, थोकिन सुन तो। का होगे? गुड्डू आगे कइसे मोला लागत हे। गुड्डू आगे कइसे मोला लागत हे। कइसे मोला लागत हे। दिन बदरियावत हे, नाव ह घलो भागत हे। दिन बदरियावत हे, नाव ह घलो भागत हे। ए जी राजा भैया सुन लो। का होगे रे मो? गुड्डू आगे तइसे मोला लागत हे, नोनी आगे तइसे मोला लागत हे। गुड्डू आगे तइसे मोला लागत हे, नोनी आगे तइसे मोला लागत हे। गुड्डू आगे तइसे मोला लागत हे, नोनी आगे तइसे मोला लागत हे। गुड्डू आगे तइसे मोला लागत हे, नोनी आगे तइसे मोला लागत हे।